हमरो के साथ जन्म को आदमी के बाबा के हां पीठ पे हाथ रख रख लोग नहीं खे रउआ बोलत है तो बेटे कोनो गर्दन पलाक धइले बा फाटल ना छिला अरे बरियारी ब्यास बनैले बा लोग हां ए लोग का प्रोग्राम होला ऐसा बात नहीं के होला के कराई ना पीड़िया में मामा के हां हां फुआ के हां हितैये में हां हां अपना काम करते लोग के देते नहीं हां फिर औरतिया कहतिया परमत अरे चढ़ल जवानी के छोल पोत पानी के ई जानिए के बैल अब हमारे से बधाई ना अरे बाबा की बात को तुम चिढ़ा तू लगाई बो नेट जाई चिढ़ा तई चिढ़ा आज तो बाबा का नाम YouTube पर सर्च करबा नु हां दीपक बाबा लाइव प्रोग्राम लेबा त लाइव से प्रोग्राम आला बिग गंगा महुआ यूट्यूब कोनो से चैनल लगे हम छोड़ लो के हां ना तू डेढ़ से डेढ़ ममहर चैनल फुटबॉल चैनल हां मौसा चैनल यही लाइक तुम्हारा हां हां और दिया कहत का कि ढेर दिन अति और तोहार सोहनी एगो दिन चैन से ना ए बबुआ और ढेर दिन अति तोहार सोहनी एगो दिन चैन से ना
एगो सम्मेलन में गए से हाँ ब्यास जी हम दुना के सम्मेलन में दीपक भैया करे ले जाए ब्यास जी गावत रहले ब्यास जी 1.5 घंटा गा ले हले हाँ जी हम कहने ब्यास ब्यास अब बैठो अब तार समय हो गई बा बल्कि ना रहबो ना चुप रहबो अभी हमार गाँव नई लोग के नीमन लागता अभी गाँव नई लोग के नीमन लागता अभी हम और गाए हम अभी और गाए पहले आओ जब 15 मिनट गाँव ले जाते हैं जे तब पब्लिक में से वो जूता उठा के मरले बा ब्यास के कहने के ब्यास अब मोमेंट चीन हो ना तो जूता परे के चालू हो गई दा एगो जूता पड़ गई दा पहले चुप ना रहबो हम अभी आउ गाए फिर 5 मिनट कहले ब्यास अब बैठो ना तो लोग के मिजाज गड़बड़ाई बा कहले ना चुप रहबो हम काहे खातिर गावत तानी एगो जूतावा चला के मार देले बा आ दूसर को जूतावा चला के मार दी तो घरे पेट के चल जाए कितना लोग जूते खातिर गावेला हां एयो ही के कलाकार हम अंतिम औरतिया कहते के राजा से अरे सुनो दीपक का भाना बुझाता के भतार मोर गइल बा विधवा खानी छिला करत कहाँ से गावत रहे दीपक भाई और सही छिटकुट कलाकार मिले हैं स्टेज पर कपड़ा पहने के लूर बना बोले के लूर बा हां जी बुझाता के मोर भटिया में से धोती उठा के ले बड़े बड़े मुंह वाला चलिए आई सुनो जरा से आओ कुछ गावा नहीं मन मिजा के गाओ ये बात पटीदारी पर दीपिका जहां से गाई हो जैसे गई हां तब कबे हो हमरा लगे से गई तो फट जाए फट जाए आवाज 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 फाटिए दे काटिए